दूर रहे के का करत तिंगा बेलो का कलु हो हम नहीं जी पाए पीछे कर बाड़ू एकरो ले के बुखा चला के मनबू। हे भगवान जी कौने जन्म के बदला निकाला तनी हमरा संगे हमरा से छोट लगे के हमरा से छोट हमर गोतनी के फरे फूले सब फुलवारी होकर फूल से भर गए। हमरा में आखिर का कमी बा भगवान जी कि हमरे के बाद से निर्वंश के नाम दे देनी। आखिर का बिगड़ले रही भगवान जी राम कहे इतना अन्याय कर दे। आज हमरो शौक लागेला कि हमरो आगे पीछे केहू माए माए कहत रहे केहू हमरा के दुलार से हमरा आचरा में खेलित। आखिर काहे भगवान जी हमारा हर खुशी छीन लेने रहुआ कहाँ बिगड़ले नहीं रहुआ। राम राम बचपन से लेके आज तक ज्यादा तो ना जुड़ा सपना लेकिन सवेरे उठ के अगर बत्ती जरूर देखावत रही रहुआ के। आखिर कितना दुनिया में बिजी होगी नहीं भगवान कि हमार हाल खबर ना लेनी। आज हम गली के मारल पिलाल बनल बानी अपने घर में एगो नौकरानी के भी दर्जे नहीं के मिलत हमरा के आने आने भागल रहा तनी सब खुशी देख के भी तरह जातनी वो खुशी में शामिल होके के भी नहीं के होगा पावत हमरा से कुछ। हे भगवान जी का करे हमरे के तो उठा ले काने बाड़ू देखो ना पाप ए जी का होतटे कुछ ना बुच्ची जी कोनो डाइन दुकान का सिखताड़ू सीधा करताड़ू लोर चुआ के हां क्या करे के खइबू चबैबू हमनी के घर के बन सबर खाता पहले ही मार के खा चबा के बैठ गेल बाड़ू। नीलू बच्ची हम भगवान जी से बात करत रहे अच्छा भगवान जी का रखनी हरु भगवान जी तार से बतियावा ताड़न और की कतुए का पूजा वाली पूजा सवरी भइल बाड़ू। देखी बच्ची ऐसे नीमन नीमन साधु संत पूजा पूजा बिला गुला ना तक भगवान ले भेट ना बोले भगवान जी ने बतियावा तारी हां देखी रहुआ गलत सोचतानी का गलत सोचतानी ऐसे मत बोली बुच्ची ई ना कि बहरी के काम कर दही तनी खाना पीना बनाई आ छोटकी भौजी के इर्द गिर्द भी मत घूमिए जानलू ना उनको लुगा फटा भी तू मत छुइह कौन ठीक बाटू बांझिन के छाया उनको पता आ जाई त बच्चे ऐसे मत करी भगवान उकरे के दिले खानदान के नाम तुम मिटा देलू हो दागे को लागोई कि फलाना के पता बांझिन या फलाना के मेरा बांझिन ही गली में चलो मुश्किल बा बंझिनिया के नंदी आवती है बंझिनिया के नंदी आवती है एक खातिर तरह का उतर ले रहे। नीलू बच्ची देखी ऐसे मत करिए कैसे करी हो खाली मुंह चल हम का कर सकते भगवान ले बतियाते बड़ भगवान देते नहीं खान भगवान से अपन मन के दिल के बात नहीं को कहत भगवान जी का रखनिया हो तो देखिए ऐसे ना बोली कैसे बोली तारा के बुझा तक अपना आप के भइल बड़ी अपना आप के भइल बड़ी ठीक है हमरा माई मर गेल त जिंदा रहित ना त देखिए के मर जाई त मरल वाला जिंदगी जीही त ऐसे भगवान ओकरा के नीमे ने लेके चल गेल गे सब दुखवे ना देखे के पड़ी। मुझे दिन भर घर में बैठ के एकदम विपद से पड़ दिन भर रोवत रह का विपद से भागत रह तू एगो विपद बारू जानलू ना तू ही बिला जा जाए दे बुच्ची जी हमार नहीं के बोल बुच्ची जी मुआ समझ बुच्ची जी मत कहो जानलू ना छोटकी के बानू जिबिया खींच ले बबुआ ओखे के बानू ओकरे बता ढेट गल बा छोटकी के नाम मत ल अगर से के बबुआ कहतड़ू हो खैनी चबैनी खा चबा के बैठल बाड़ी ओकरो खैन चबै चला उठा जाके काम कर। भगवान जी हम क्या करी भगवान हमरा ये तो कुछ बोले के सोचे के समझे के मुझे आते नहीं है प्रभु जी हम खा भी कर ले रहे के कर हमरा संगे इतना बड़ काय रात कहने भगवान जी काय बेचारा कहने काय हमरा संगे ऐसे कहने भगवान जी खाने हम जाए हम घूमे कहा तड़ी काम करे के
बात से हमारा देह में जान नहीं के हम काम कैसे करे भगवान जी। रौरे कुछ बताए रौरे के। अरे माई कुछ उठत नहीं के हमारा से, एकदम दिन पर दिन लागत था कि हमारा पेटवा एकदम तनाइल जाता। अरे माई लेकिन केहू हयो तो नहीं के काम करे खातिर। बुची जी बाड़ी तो गइल बनी वहाँ के सहेली की यहाँ, आ एगो बानी दीदी जी वहाँ के तो परछाइए दागल हमार बहुत एथू बाटे काल बाटे। बुची जी मना कैले बनी कि वो मुँह नहीं खे देखे के ना काम करे के बना करके बनावल खाए के बाटे, कुल चीज अपने करे के बाटे। कह तनी बुची जी से कि नौकरानी लगवा दीजिए चाहे कुछ कुछ करवाई दी, तो काहे के केहू सुनत है ये नहीं के। चली हो बुझा नहीं के तरह तो बच्चे के मुँह जाते रो ना छोड़ इतना जोर से लग कुछ भइलो ना नु। तू तो चाहबे करबू कि हमरा कुछ हो जाए, हमर बच्चा मर जाए, हमू मर जाए, ऐसे तू राज करल चाहबू। सोचबू ना कि हमू बांझ बने तो हइयो बांझ हो जाए। ऐसा बात मत कर छोटकी, ना। मम्मी बात कहे सोचम तारा बारे में। कैसे कि ना एगो बाजिन ना चाहली सम कि दूसरों के बच्चा के मार के ओकरो को बाजिन बना दी और ओकरा के ताना मोहल्ला वाला मारे, तो वे सोचत रहू। ऐसे ना बोलल चला, हम तरह से बड़ हानि और हमार बस इतने गलती बा कि हम बाजिन बानी, का हम इंसान नहीं छी। बड़ हो तो का एगो छछुनरो तो ना भी आइल हो गइल नु 7 साल बियाह कइला तबे ना हम जुगा आईनी देखी आउते आउते भगवान जी अपन चमत्कार दिखा देलन। हमर पेट में हमर बच्चा बाटे, लड़का हो के चाहे लड़की हो के भेदभाव ना करम, लेकिन हमारा कोख से कम बच्चा जन्म ली न और कोख से कौन जी एगो पिलुओ तो देखे गिरत। अपना कर्म के दोष दी छोटकी, भगवान कब केकरा पे नजर फेर दियन ई तो उहे जाना तड़न कि रौरा पे नजर नहीं खन फेरे वाला काहे से कि रौरा कोनो कर्म कमाई कइले हो हम एही से कुल दुखवा मिलता, एही से बढ़िया से कर्म कमाई करल जाला। अब नैहरों में रह जाए तो बढ़िया से रह जाला, नैहर में कजनी 76 गो बच्चा गिरवइले हो हम, एही से रौरा संग अभी होता। ऐसे मत बोल छोटकी, अब मुंह से छुटकी छुटकी मत बोली, हम तो और मुंह नहीं देखल चाहत। बाजिन कुल के नाम सुनले बानी कि मुंह ना देखल जाला भरे भरे। रोरा काहे नहीं काहे परछाई हम दगनी, बहुत हमरा डर लागत आटे। देखो नीलू बच्ची खुद को लेके फौजी काम करो, ए चलते हम काम करेगा थे घर में आई नहीं। हाँ तो काम करे करे ना तो रउआ अपन काम करी, जाके कपड़ा धोए के बाटे उ कुल करी, हमरा के खाना वाना मत बनाई। आप राव हाथ के तो हम खाई भी नहीं की चाहत। कौन ठीक बाटे कि जहर मार कुछ खिया दे चाहे चित बदली दे दे हमरा के। ऐसे मत कहो छोटकी, हमू एगो इंसान हनी, हमरो तकलीफ होला रे। भले माई देखी तो का हमर ममता भी कम नहीं की, तोरा बाल बच्चा खातिर चाहे तोरा खातिर। रोरा काहे हमरा के धक्का मारनी, रोरा जान मुझ के धक्का मारनी कि हम मर जाई या जुगा गिर जाई हम। देख छोटकी तोरा आगे हाथ जोड़त तनी, नीलू बुची के सिखौला में मत पड़। अरे हम तो एगो माई दाखिल बानी बबुआ के, हम भगवान से कहतनी कि अच्छा से सब कुछ ठीक हो जाए। हमार बच्चा तू माई बनबू, हमार बच्चा दे तहरा पे न परछाइयो न पड़े देम, हम अपन बच्चा के न लेके कोना में रहम न तो अलगा हो जाइम, समझ लू। अपन बच्चा के हम तरह के देखो ना देम, माई कहतरू। देख छोटकी तू हमर बहन लेगा बारिश, तू ऐसे बात मत कर। खबरदार हमर बहन बाई संग तारा लेखा बाजिन नहीं संग ओकर नियो के दू गो बाल बच्चा बटे, ठीक बा। ओकर बाद हम हनी हम बढ़िया रहती ना तो तारा के बता दी, तार झोटावा नवा के मरती। जा ये ले जा पलटिया गिरा दे। अरे माई बाजिन कहीं की भगवान जी ना छोटकी ठीक कहती है कि नहीं। अरे मैं तू गलती काम कैले होगबो, हाँ गलती कैले बानी नु, भगवान जी के पूजा कैले बानी, भगवान जी के पाठ कैले बानी, भगवान जी के गोल लगले बानी। भगवान जी ये सब का सुने के मिला ताटे हमरा। सच्चाई के गाला घोट के हम खा करे भगवान जी, हाँ जेके लाल बिना हमरा खा कर। अकेले आदमी परेशान हो जाता, कौन कौन काम करी हमके बुझाते नहीं खे। हाँ एगो लड़कियों बिया तो स्कूले चल गई, ई बेरा काम करे में हो जाता। हमारा मर्दों के डिमांड उहे रहेला, खाई में हई है जवन खाई हन तवने बनवाई हन, ई नहीं कि हम कह देम शाम के बनाई तो ना।
तू हमरा के अंडा बनावा। बाप रे। भौजी ए भौजी लागले हाँ बुच्ची बारू हो। आई दादा अंडा का बनता हो भौजी आई। हाँ बनत आइल कुछ कर तू न एकदम निके बाउर खा लो, निके बाउर खाए के आदत बटुए ना। अच्छा पलवा ओनिए खोल दी चूहानी ना हटे जी। अच्छा चलो खोल देम। कवन के होने ले घूम के दौड़ के आवत तनी बाधारी में से। सब ठीक बनो। सब ठीक बा। कनी अनु के तन के तरह घरे घी बटुए गैया के पैसा ले लिया भौजी, पैसा ले लिया त कने बेचाओ बात हो बताओ पैसे लेकिन हम घी रहू हम अपना बहिनिया के ना भेजते नहीं दे द ढेर नपता पाओ भ चार हो करहिए ले ले आई ना बुच्ची जी। का कराई माने मांगा ताड़ू अभी का ताड़ू किला चप्पल खोल के में कनी कराई मांगे लगालू और खेलावा किया। ओहो भौजी काट काट के बोले ले अब ले उ कना दे बुका हो ती है ने सरफ लगैले बाने छूट जाई ना। देख ली झलकता और झपका का झलकता टुए कनी के तनी बतियावा ना 10 रुपया 20 रुपया भाई ऊंचे लिए नीचे ना लेबू त जानता नहीं घी रहुए जन्नी और पैसा दिया गोल बेटा के हुआ और क्या रहत ना ये भौजी सोचा तने छोटकी भौजिया के मार किन किन के खिया पिया दी बड़की त बांच भइला रह गुल ना ओकर बाल भइला बच्चा भइल के ओकरा बारे में बतियावे जा, लेकिन छोटकी के होखे बात ओकरा के सोच तनी संभार दी निमन से जानलू नु। अच्छी लगावा बूतता ठीक है कहता गांव घर में नामे नु हसवा कर रखले बिया भौजी बतावत हमर भौजाई जेने जाते ने बंजिनिया पंचनिया नाम सुने के मिलेला। देखी बाजिन के हु अपने शौखे ना बनेला जननी भगवान जब ना भौजी सब करम किस्मत जैसन करम करबो वैसन मिली। हाँ फल वैसने मिली। ई जरूरी ना है बुच्ची जी ठीक बा। अभी तो रहू गोल बनी अपना ससुर तरह बाल बच्चा नहीं खसन भइला भौजी हमार बात अलग बा। हम जाना तनी कि हमार होई मसर करमे किस्मत नहीं कइले नहीं हम तो सुरा खलई नहीं कि त काहे ना होई हो। हैं देखा तड़ू क्वेश्चन में कोनो देह धाजा में कमजोर बिया हो आदमी कहला के देह धाजा में कमजोर आदमी तो ओकर ना होखी। हैं कौन की बुढ़ा गइल बड़ी अभी नया 12 साल 13 साल जकर ना भई ओकरा भ जाई। अभी ओकरी का तो छोटे ना रहनी छोटे उम्र पर उहा का बियाह भरे अब ये तनो बच्चा ना रही ना कुनकर लइका के उम्र ना रहे जानलू नु। आजकल बच्चा के बच्चा तो बढ़िए आई रही। जाय दी भगवान के देनी बटे ताना मारला से कुछ जाय दो सबर हो गेल बा। हमरो सबर हो गेल बा। बड़ भौजाई छोटकी के तो हो कहीं के ना बटे छोटके के बता उनकर हो गइल कह देले बानी के छोटकी से जतने दूर रहबू ओतने निमन बा। मुंह नहीं के देखावे के अपन परछाई नहीं के पड़े देवे के अपन ई का कहतानी जी जी आजे मोरनी थपरे जान जा। अब खिलवाड़ी बनी जीरो वो काहे मरल कौन बात बाटे जाती है बार छोटके भौजी बेटा मारी ना ओकरा के कुछ हो जाए हो आ जाई त कैसे हो हवा जाई काहे ना हो जाई। आजकल का युग जमाना खराब बा जान जा भौजी। आज रहुआ बानी आया कल दिन चल जी मैं अपना ससुरवा जब तक हमार छोट भौजाई के दे छुटकारा ना होई तब तक ना जम दे छुटकारा होई हम बबुआ लेकर जो अपन मेहरारू के बाहर विदेश से रखी है। हां जेकरा बंजनी अभी मत रख के कर मत खती घूमल जहर मार दे दिया के जानता टे हो। अरे आजकल के जमाना के तू ही जाना तड़ो कैसे नहीं हो दीदी जी निमन हनी ठीक नो रहुए सब उनका के तू बतावा घिउ देबो के देबो दीदी जी या छोटी के बारे में हम नहीं बतियावे जान जा। कितना टेढ़ुआ तनी जी छोड़ खोज ले हमोनी। हां घिउ लेवे आइली हम जाना तो नहीं कि तू घिउ लेवे आइलू कि अपना भौजाइया के पाचरा गावे आइलू हैं बतावा होता ना नीमन हड़ी उनकर नहीं नु घर संवार के लेके जाए में नौ दिया तेल जड़ जाई कोई ही ना बड़ी ससुरा में। अभी तो साले भर ना भइल बियाह कइला तहार देखो तनी कैसे टिकेलू बताओ बाजिन बाड़ी त का हो गइल बाल बच्चा नहीं खेत सब घर दुआर ले ले सब बहरी उहे देखेली आ कैसे ही बिटुइया उनकरा के ताना मार तड़ी बोल तड़ी आई पोस पाल के बड़ कइली उहे आज दन्या इनकरे के ताना मार तड़ी तो दूसरा के घर के आजकल के बातों बतियावल अनदेखाइए बटे। अरे मई पेटो काहे तनाता है दादा कुछ भारी चीज तो मोटो ही बना कहीं अरे मई अरे मुझे देख दे हमारे तुम्हें क्या मुझे जी चिल्लाइलो नहीं जा क्यों नहीं के मुझे जी अरे अरे दादा अरे बेटा पेट दुखा था पेट दुखा था आराम से देखो कन्या संभाल के तेरे के कुछ होके ना रोना छुआ तो दौड़ दुखा था हमार छुई हमरे के अरे तेरे को कैसे छोड़ दी मुझे दी का बोला सब ठीक कर दे थोड़ा सा तू खा
ठीक हो जाई। हे भगवान जी, निके निके सब पार हो जाए। आराम से कन्या, थोड़ा सा बर्दाश्त करो, थोड़ा सा बर्दाश्त करो। कुछ ना हो, कुछ नहीं। पर जाए भी ना पड़ेगी चाहिए। और ठीक बेटे, बूजी जी बर्दाश्त करें ना जी। ऐसे नहीं बोला। बूजी जी जानता उठाओ केंद्र कलेगा में छुआ के होका कले हो। बूजी जी बहुत पेट दुखा था और ले चलिए हॉस्पिटल। बहुत आदमी बंजी के दूर रह के का कर दिया बेलो का कलु हो। हम नहीं जी पाए। पीछा काल बाड़ू ए करो ले के बुखार चढ़ा के मला बू हां डाल भइल बाड़ू। ऐसे मत कहे बच्चे। का कहता नहीं हो गिर गुलसिया तो कैसे गिर गोली हो तेरा लोग को देखे आंख में ध्यान नहीं खुद सकत तू। बूजी जी जी हमरा के ले चल। हो मौजी ही मत को हो जाई सब कुछ ठीक हो जाई। पीछे पड़ बाड़ी बुझा लेके जान लेके मानी माई भागत नहीं खे एक एक सब बाजी में से कोनो जहर खा के त कोनो फांसी लगा के त कोनो आग लगा के कोनो कुआं में कूद के अपन जान दे दैसन एकरा से मोतिए नहीं खे। बूजी जी हां अब हम नहीं जी हम ऐसे त कुल खंडर के नाम मसला कर खड़ाई और होगी हां तो एक बावली जाती अब हम नहीं जी बाद में मार ले मुकरा के नहीं जी हम जी पीछे से बोल नहीं नहीं उठल जाती। अरे हटा ना जान ले तो मत कर बो है जी। हां भाई बड़ बूजी जी वाले ले चले चलो बेटा। भगवान जी का करी। भगवान निके निके पार कर दिया सब कुछ। नफरत करत देखी हमरा जोरे जवन तो संकट देते नहीं हम सब तो साथे बने प्रभु, लेकिन हमरा गोतनी के साथे कुछ मत करो। निके निके सब होकर हो जाओ अच्छा से, सब अच्छे से हो जाओ भगवान जी। आखिर हो जाए तो ओकरा के देख देख के भी हम खुश रह ले। हमरे के कोनो जरूरत नहीं के बाल बच्चे खातिर हम ऐसे ही ठीक बनी भगवान जी, लेकिन सांस लेवे के भी तो सहारा दे दीना प्रभु। हमरो पीड़ा समझी प्रभु, रउआ ना समझते के समझी। राधे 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 हे भगवान जी।